हे कमरछठ। मोर बहू बेटी मन उपास रहिहत, तिंकर बर एदे निमेरत हँव मैं छह प्रकार के भाजी। ए कोहड़ा भाजी हे, ए घोलो भाजी, ए मुनगा भाजी हे, अउ ये बरबट्टी अउ सेमी। बिना नांगर चले वाले भुइयां के चावल अउ भाजी एकरे फरहार करथे। अउ दे ले हव मिंझरा वाले लाई महुआ सब रखाय हे। एती बर हे पसहर चावल, एती महुआ, लाई, चना, चना, तिंवरा, गहूं सब हे। सब कल के ले डरे हँव, कल ठाकुर आके दे के चल दे। पतरी दोना म भराय हे अभी, बाद में देखा। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 12 बज गे हेवय, है ना, अउ मैं ह हो गे हँव तैयार। आज हेवय कमरछठ, हल षष्ठी, त आप मन ला हल षष्ठी के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं, है ना। त अभी मैं जाथँव पूजा करे बर, तो चला आप मन भी मोर साथ वीडियो में बने रहा, है ना, अउ वीडियो के मजा लेवा, ठीक। संगवारी हो, मैं आ गे हँव चाची मन घर, है ना, यहीं जाहूँ पूजा करे बर एखर बर। तो अभी चाची तैयार होथे, ओखर बाद फिर जाबो पूजा करे बर। तो संगवारी हो, एती बर मैं हा पूरा पूजा के सामान मन ला सजा डाले हँव, अउ बाकी ला ये थैला में रखे हँव, जो मोर हेवय चढ़ाए वाले तेल मन ला, है ना। एती बर। खड़े हैं। थोड़ा सा। ए दीदी। ऐसे करते हो बेटी। दही दूध सब चढ़ा देवा। चुकिया चढ़ा दे। एक ठन चुकिया चढ़ा दे। मम्मी देख ना। दही दूध डाल के जल डाल दो। साड़ी टांग दे रही। मैं जा रही हूँ अब। पिछले बार होमवर्क दिया गया था। चला। कौन कौन करे रहा? चला करा। पिछले बार। चला, चला जल्दी। कैसे गाना वाना नहीं गाते? मैं नहीं जाना केहेंव दादी, मैं नहीं जाना केहेंव। तुम नहीं जाना के थोड़े कहा था बेटा। तभे कहा था देवाना की। जय देवी, जय देवी। व्रत प्रभाव से चंद्रावत ने नष्ट पुत्र पायो, मानवती बहिन माया समझायो। जय देवी, जय देवी। ग्वालिन गोविंद बेची महिषी कही जाई, सब पूजा पर भक्ति के कारण दासी सुत पाई, वाणिक पायो सुत आपनो पूज्यो हर्षाई। जय देवी, जय देवी। कहि नारद मुनि पावे धन धन संपत्ति न्यारी, दृढ़त ध्यास तब आरती नित मंगलकारी। जय देवी, जय देवी। जय देवी, जय देवी, हलषष्ठी माई, मन वांछित फलदायिनी महिमा अधिकाई। जय देवी, जय देवी। बोले षष्ठी महारानी की। जय हलषष्ठी देवी महारानी, जय माता रानी। एक, दो, तीन, चार। आओ। ले आ तो बाबू मोबाइल। बंद। तो ये दे संगवारी हो, आगे पूजा करके नानू ह, अउ अब प्रसाद चढ़ात हे। अब जाबो दो ठो ला बारी में। बारी में। तो चला संगवारी हो, जल्दी जल्दी। आगेन बारी में संगवारी हो। प्रसाद रखत हे, हलषष्ठी माता के प्रसाद हे, है ना? अउ ये हा बिलाई विलाई आथे ना, तिखर मन बर। का चीज? करेला। एक ठा फरे हे संगवारी हो। फरे होही कोनो मेर, देती बर आहे ना, बड़े बड़े फरे रहिथे। तब जाथन बाहर, कोटना मेरा संगवारी हो रख देथन, गाय बाय आत रहिथे। कोटना मा। एक ठा रख देबो, एदे संगवारी हो, ये मेरा पैठा मा। तो संगवारी हो, महूँ फरहार वरहार कर डाले हूँ, है ना, जस्ट अभी करके आता हूँ और जाता हूँ, अब चेंज वेंज कर लेता हूँ नाइटी, अपन औकात में आ जाता हूँ, है ना, फिर ओकर बाद आप मन से मिलता हूँ।